हव, ये सच हे कि मैं तोला खोए ला डरथों, अउ कभू-कभू तो मोर सिक्योरिटी मोर दिल म अब्बड़ जादा हावी हो जाथे, अउ ये बात ला बताए बर मोला जरा से भी झिझक नइ होय, काबर के जेकर मया होथे, ओकर फीलिंग घलो ह होथे। हव, मैं तोला खोए बर ओकरे ले डरथों कि मोला पता हे एहा कि मोर ले तोला अच्छा से अच्छा तोला मिल सकत हे, जेहा मोर ले जादा खूबसूरत होही अउ मोर ले जादा पढ़े लिखे होही अउ अमीर घलो होही। मोला पता नइ हे कि मैं नइ चाहूँ, अइसना नइ सोचूँ। पता नहीं एकर फीलिंग ह मोर अंदर ले कहाँ ले आ जाथे। हव, हव, मैं जानत हूँ कि तैं मोला कभू फील नइ कराए हस अउ तैं मोला प्यार करथस, पर मैं का करूँ? मोर दिल अउ दिमाग म कभू मोर हिसाब से नइ चले। मैं मानत हूँ कि मैं कुछ जादा घलो सोचथों अउ एला नइ जानत हूँ कि सब कोई के साथ अइसना होथे या नइ होय, पर ना, ये सच हे कि तोला खोए ला बहुत जादा डरथों मैं। मानत हों कि थोकन नासमझ हों मैं अउ नए दुनिया म पुराना सोच रखथों, पर तोर करीब कोई आथे त मोला जलन होथे, काबर कि तोला खोए बर डरथों। मोला पता नइ हे भगवान ह मोर बात ला सुनथे या नइ, पर मैं ह रात दिन भगवान करा तोला ही मांगथों। शायद यह सच हे कि तोला खोए बर डरथों। मैं जादा कुछु दे नइ सकूं तोला, पर वादा हे मोर, मोर रहत ले तोला कभू अकेला खड़े नइ रहे दों। अउ वादा हे कि मोर प्यार हमेशा तोर साथ रही। बस तोला इतना कहूँ कि अब्बड़ मया करथों, जान से जादा तोला।